नचनिया पर कस के मच जाए न तरवा बराबर हो जाए। अच्छा। जबकि चाचा जी दुगोला तीन के सुबह हम नचनिया से कोनो मुंह लगा लगे कोनो काम नहीं खे। वो अपन रोजी रोटी के फेर में बारी, कलाकारी के फेर में बारी। हम उनका के बोल के भी कुछ कर नहीं खे सकते ना। ऐसे ए भाई हुमच के तू बराबर कर सकता। हां ओहो बराबर कर है, तू हो बराबर कर। ऐसे कि तोरे लोग भाई सिस्टम बा हुमच देबू तो हम तो ना छोटे लाल बराबर जरूर वो कुछ कह के कुदकाली है पकड़े इनकर नचनिया के जौन हो जौन पलटानी हो घुलाटी बहुत सुंदर। भोजपुरी में एगो प्रिंस बारे तू बैक हैंड स्प्रिंग मारे ले आ तू फ्रंट मारा तारू बाकी एक चीज बा के जंप मारो, लेकिन मारला से हमरा दिक्कत नहीं खे, डर लगल है भैया ई मरल है नु हाई स्टेनवा रहे गलती से रहो, गलती से स्टेनवा ही ना पड़ल हो ना तो साउंड वाला भैया खोजते कि हमारे एगो स्टेन कैसे तो एक गाले में स्टैंड भुला जाए कैसे हमारे स्टैंड घट गए भाई। चलो तनी मार हम तारा के कहते तू कहां देखत है अब हट जैसे हट तू हमरा के बोलल हो त हंसत है कि ना हट अंकित हट तार पिछुआरे देखी सब तक कहे लड़का के हटाओ कहां तू ताक दे कि हम मर जइते तेरा तकला से हम मर जइते तक दो कि अरे जे करे से लभ कइलू बेंजू के लाइन द भैया ओ करे से परेशानी बा ए मनीषा ए सनमई ए करम तोहरो लागे खानदानी बा ए सनमई करम तोहरो लागे खानदानी बा। लागल जाओ ये सब बोले ना वेला ना ठीक बा बढ़िया बढ़िया बड़ी रह जा उम्र के हिसाब से सुनो उम्र के हिसाब से नॉलेज ठीक बा। अभी धीरे धीरे वायरल होता तो ठीक बा। अरे कोई दूसरे के बोल पर ऐसे कि जौन चीज धीरे धीरे उड़ेला ओकर लॉन्ग लाइफ बा। हां ना तो निर्मला जी जैसन फिल्म बनी तो फिर दिक्कत होई ऐसे धीरे धीरे बढ़िया बा। मार्केट में हम कहते नहीं पूरा भोजपुरी जानता, हम तो कम बेसी हमारा यूट्यूबर भैया लोग जानता। मार्केट में तू कैसा न गावो बाकी तार आज के डेट में बेआसन में जितना व्यू बा उतना ना कुंवर जी के ना अजीत भैया के ना अरविंद भैया के मार्केट में व्यू बा। एक खातिर खुशी रही सही बात है। हां तार मार्केट ठीक बा। चलो बनाओ
कलर सरिया मन करे धरल कमरिया हो जनमा रे जान हो मरून कलर सरिया धरल कमरिया हो जनमा रे जान हो मरून बाहर निकल जा। बहुत सुंदर चल। बुझाइल हो। अब यहाँ के हमरा